हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 2. There are countless beings who are always absorbed in satisfying the hunger and thirst. Among them, a human is superior for being capable with a discriminative mind to think and choose wisely. Human birth indeed is rare. Even among men, a person may be one's own friend or an enemy. A person whose mind is absorbed in you is always involved in the means of relieving sorrow, is one's own friend. All others are their own enemies. பசி மற்றும் தாகத்தை தீர்ப்பதிலேயே எப்போதும் மூழ்கி வாழும் உயிர்கள் எண்ணிலடங்காதவை. அவற்றில் விவேகமான மனதுடன் சிந்தித்து நல்லது தீயது எவை என்பதை ஆராய்ந்து தேர்வு செய்யக்கூடிய திறன் பெற்றதனால் மனிதன் உயர்ந்தவனாகிறான். மனித பிறவி உண்மையிலேயே அரிதானது. மனிதர்களின் நடுவிலும் ஒருவன் தனக்கே தன்னுடைய நண்பனாகவோ அல்லது பகைவனாகவோ இருக்கக்கூடும். உன்னில் மனம் லயித்து துக்க நிவாரணத்திற்கான சாதனைகளில் எப்போதும் ஈடுபட்டு இருப்பவன் தன்னுக்கே தானே நண்பனாவான். இதற்கு மாறான அனைவரும் തമക്ക് താമേ പകൈവர்கள் ആവർ. വിശപ്പും ദാഹവും ശമിപ്പിക്കുന്നതിലേക്ക് മാത്രം മുഴുകി കഴിയുന്ന അനവധി ജീവജാലങ്ങളുണ്ട്. അവരിൽ നിന്നും വ്യത്യസ്തനായി വിവേകബുദ്ധിയാൽ ചിന്തിക്കുവാനും ശരിയായത് തിരഞ്ഞെടുക്കുവാനും കഴിയുന്ന മനുഷ്യൻ ശ്രേഷ്ഠനാണ്. അതിനാൽ മനുഷ്യജന്മം വാസ്തവത്തിൽ അപൂർവമാണ്. മനുഷ്യരിൽ നിന്ന് പോലും ഒരാൾ സ്വയം തൻ്റെ സുഹൃത്താകുകയോ ശത്രുവാകുകയോ ചെയ്യാം. മനം നിന്നിൽ ലീനമായ ദുഃഖനിവാരണത്തിലുള്ള മാർഗങ്ങളിൽ നിരന്തരം ലിപ്തനായ ഒരു വ്യക്തി സ്വയം തൻ്റെ സത്യസുഹൃത്താകുന്നു. മറ്റെല്ലാവരും വാസ്തവത്തിൽ സ്വയം തന്നെയുള്ള ശത്രുക്കളുമാണ്. Srimad Narayaniyam Dashakam 93 Shloka 2. Chut Trishna Lopa Matre Satata Krita Dhiyaha. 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 जन्तवः सन्ति अनन्ताः जन्तवः सन्त्यनन्ताः जन्तवः सन्त्यनन्ताः जन्तवः सन्त्यनन्ताः क्षुप्तृष्णा लोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः क्षुप्तृष्णा लोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः क्षुप्तृष्णा लोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यः विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरः तत् जनिः दुर्लभ एव तज्जनिर्दुर्लभैव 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 तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव क्षुप्तृष्णा लोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव
क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तत्र अपि आत्मा आत्मनः स्यात् सुहृत् अपि च रिपुः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुः त्वयि न्यस्तचेताः त्वयि न्यस्तचेताः त्वयि न्यस्तचेताः तत्राप्यात्मात्मानः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः ताप उच्छिक्तेः उपायं स्मरति स सुहृत् तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्व आत्मवैरी ततः अन्यः स्वात्मवैरी ततोऽन्यः स्वात्मवैरी ततोऽन्यः आत्मवैरी ततोऽन्यः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत्वात्मवैरी ततोऽन्यः क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुष इह वरस्तज्जनिर्दुर्लभैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः
क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुषैः वरस्तर्जनिर्दुर्लभैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयिज्ञस्तचेताः तापोचिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत्स्वात्मवैरी ततोऽन्यः क्षुप्तृष्णालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्त्यनन्ताः तेभ्यो विज्ञानवक्त्वात् पुरुषैः वरस्तज्जनिर्दुर्लभैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुर्यस्त्वयि न्यस्तचेताः तापोच्चिक्तेरुपायं स्मरति स हि सुहृत्स्वात्मवैरी ततोऽन्यः